और परिहाना जाता तो खारा चाले। तो देखा तो अभी बजावे लग रहा है तो हने मन का हमरा जान में लगा। अरे परिहाना जाता तो खारा चाले, तब हम चुपचाप चला सीधा चरा चाले। कहाँ चलना है? अरे परिहाना जाता तो खारा चाले, अरे हाजी खारा चाले, बहनों चुपचाप चला सीधा चरा चाले, भैया चुपचाप चला सीधा चरा चाले। परिहाना जाता तो खारा चाले, परिहाना जाता तो खारा चाले। कोई साइन आ गई उन्हें खड़ाए करने होइला ना पता गोत्र से निकाल करती है कि आ जाओ शिव जी के भीड़ में, आ जाओ शिव जी के भीड़ में, कई के नाम का घोषणा हो रहा है पीढ़ी में। पैसा नहीं तब चुपचाप चला सीधा चला चल, भैया चुपचाप चला सीधा चला चल। परिहाना जाता तो खारा चाले, परिहाना जाता तो खारा चाले, चुपचाप चला सीधा चला चल, भैया चुपचाप चला सीधा चला चल। जय हो। गुरु के चारा चावल नखे कोनो बात रे, हे हे बहाने करिए शिव मुलाकात रे। हे गुरु के चारा चावल नखे कोनो बात रे, हे हे बहाने करिए शिव मुलाकात रे। नमः शिवाय लिखे तारा चारे, नमः शिवाय लिखे तारा चारे, नमः शिवाय लिखे तारा चारे, नमः शिवाय लिखे तारा चारे। भैया चुपचाप चला सीधा तारा चारे, भैया चुपचाप चला सीधा तारा चारे। और देखिए ऐसी चर्चा भारत में नहीं, पूरा विदेशों में भी होता है, ऑल इंडिया विश्व में सभी कोना में होता है इसकी चर्चा। भैया हर लंबे लंबे हे सभी के ससुर के गुरु भगवान। भैया हर लंबे लंबे हे सभी के ससुर के गुरु भगवान। हो जाए तो चर्चा करके खाना चाले, हो जाए तो चर्चा करके खाना चाले। जरा बंद कर दल करा पहले ही हम तो जाने थे कि बड़का ताली बजावे था तुरंत फाकी मारे खाती होने से देखे क्या वादा किया तवादा करके निभाना, वादा किया तवादा करके निभाना। अरे ताली तो बजाना दीदी, ताली तो बजाना, ताली तो बजाना भैया, ताली तो बजाना। कम से कम शिव चर्चा में आप लोग आते हैं तो कम से कम ताली बजावल करें। हम कहा जाने कि खाली ससुर या ससुर पर हाथ में उठाई दोनों, भक्ति भाव भजन में भी उठावल करा कम से कम। सास ससुर पर उठाते उठाते तो हमारे इतना दिन बीत गए। बजाइएगा सबको, ठीक है? अरे हो जाए तो चर्चा पर कुछ खाना जाने, अरे हो जाए तो चर्चा पर कुछ खाना जाने, भैया चुप चाप चला सुबह चला, भैया चुप चाप चला सुबह चला। भजन के अंतिम कड़ी है और समय ही लास्ट है। एक कहावत है कि सच्चाई सबको पता है कि अमृत के पेड़ पर कभी आम नहीं आते। शकरकंद रोपिएगा तो बैठेगा, हैं? बैठ जाता है। ऐसे कैसे बैठी? कुत्ता के पूछ में कितने तेल लगेगा तो सीधा ना आते, कौवा कितने पाउडर लगेगा तो गोर नहीं होते रहता है। सही कहावत है कितने भगवान को आप छोड़ दीजिएगा, लेकिन कहा है कि भगवान आपसे दूर हो जाएंगे, कभी नहीं हो सकते, क्योंकि सनातन कुल में जन्म लिए हैं, हिंदू धर्म में जन्म लिए हैं। आपको बदलने से कुछ नहीं होगा। आप थोड़ा देर के लिए बदल रहे हैं, लेकिन फिर आपको नहीं आना पड़ेगा, चाहे जैसे आइए। अरे परवाना कब हो कि सच्चाई सबको पता है कि अमृत के पेड़ पर कभी आम नहीं आते। सच्चाई सबको पता है कि अमृत के पेड़ पर कभी आम नहीं आते। हम मत कीजिए धर्म में परिवर्तन, दूसरे धर्म कभी काम नहीं आते। अपने धर्म काम दे भैया, अपने माई बाप प्यारा रहता है। दूसर के बाल बच्चा कितने गोर कितने सुंदर रहे, लेकिन दूसर के दूसरे रहता है। हमारे कितनों करियर है, एकदम पत्थर कोयला नहीं कहने रहे, लेकिन कोई करे कि बदलने बाबा बाबा ऐसे कह सकता है? कोई नहीं बदलेगा, क्योंकि अपना जो होता है, जिसको से अपना रिश्ता लग जाता है, अपनापन हो जाता है, उसकी अलग ही क्वालिटी हो जाती है। अरे परवाना कब जाने, अरे हाजी का राजा।